पुट यारी मल्हाइण माना पीरन जे पीर सां मुहब्बत ऐं निस्बत जंहिंखे मोहब्बत न हूंदी न यारी न मल्हाईंदो यारी उहो मल्हाईंदो जंहिंखे पीरन जे पीर सां दस्तगीर सां मुहब्बत ऐं जंहिंखे अल्लाह जे वली सां मुहब्बत आ न मदीने वारे साईं जो फरमान आ अल मर्रउ मा मन अहब क़यामत में उन्हे सां गॾु हूंदे जंहिंसां तुंहिंजी मुहब्बत आ सुभान अल्लाह चोर जी मुहब्बत चोर सां मवाली जी मुहब्बत मवाली सां नशई जी मुहब्बत नशई सां पर सुन्नी जी मुहब्बत पीर दस्तगीर सां सुभान अल्लाह सुन्नी जी मुहब्बत कलंदर लाल शाहबाज सां सोने लजपाल भिटाई सां सुन्नी जी मुहब्बत मिठे पीर रहमतपुर वारे सां सुन्नी जी मुहब्बत दरगाह मशहूरी शरीफ सां सुन्नी जी मुहब्बत कंबर वारे सरदार हक मुर्शिद सोना हां सुभान अल्लाह अल मर मन अहब क़यामत जे ॾियारी मवाली मवालियुनि सां गॾिजी वो हाणे अल्लाह जी मर्ज़ी आ जाॾे मोकिले ने समझो था न पर जेडी मल हे सुन्नी उथंदा न त अॻियों पीरन जो पीर दस्तगीर हूंदो पुठियां ही सीता जी आशिकन वारी जमायत यारी मल्हाइण वारी जमायत उन सां गॾु हक मुर्शिद ओ मुंहिंजो पीर दस्तगीर महबूब सुभान अल्लाह है कयूमे ज़मान आ कुतुब जहान आ मुझो पीर दस्तगीर ता भी चवंदो या ज़बान भी क़यामत में शाहिदी ॾींदी मुझो पीर दस्तगीर महबूब सुभान आ ओ मुर्शिद कामिल कुतुब रब्बानी वंड वंडे तो फैज़ रूहानी है अल्लाह जो एहसान अल्लाह जो एहसान वा मुझो पीर दस्तगीर महबूबे सुभान वा ओ मुझो पीर दस्तगीर महबूबे सुभान वा ओ उन माण्हूअ जो भाग भलारो मुर्शिद जंहिंजो आ बगदाद वा सुभान अल्लाह है उन माण्हूअ जो भाग भलारो मुर्शिद जंहिंजो बगदाद वारो मौला वधायुस मानवा मौला वधायुस मानवा मुझो पीर दस्तगीर महबूबे सुभान अल्लाह यारी मल्हाइण इन जो मकसद दस्तगीर सां मुहब्बत जोड़ण सुभान अल्लाह हाणे को मता वरी सुभाणे वेही ॻाल्हियूं करे त शेर पढ़ी वियो गज़ल ॿुधाए वियो अच त मां क़ुरान बि पढ़ां हदीस बि पढ़ां सुभान अल्लाह कुरान मुंह ते घुमाए जेस न जेको नथो मञे पीरन जे पीर के नबी जे बच्चे के सोने मोहम्मद करीम जी आल हजरत पीराने पीर दस्तगीर हसनी हुसैनी सैयदा यारी पीढ़ी में पीर जे पारा हसनी सैयदा यारी पीढ़ी में अमड़ जे पारा हुसैनी सैयदा इने जे करे सुन्नी चवंदा आहिनि यारी वारो सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुझा दोस्तों किताब जो नालो फज़ाइल सहाबा जिल्द बियो सुफ़ो नंबर 944 बियो किताब हिलियतुल औलिया जिल्द 6 सुफ़ो 42 उनमें रिवायत थी अचे पई त हुजूर जो जलीलुल कदर असहाबी हो जंहिंजो नालो हो काबुल अहबार सुभान अल्लाह नालो तो याद कयो काबुल अहबार काब जी माना है सरदार अहबार सरबो हिब्र हिब्र आलिम अल अहबार आलिमन जो जम यानी आलिमन जो सरदार सुभान अल्लाह
हजरत काबुल अहबार आलिमन जो सरदार, तौरात जो आलिम हुयो, ज़बूर जो आलिम हुयो, इंजील जो आलिम हुयो, कुरान जो आलिम हुयो। सुभान अल्लाह। असल यहूदी मदीने जे यहूद मंझा हुयो, पर जेरी मल मदीने वारा साईं हिजरत करे मक्के मां मदीने आया, चे तो बुधम त मिठो मुहम्मद मदीने पहुतो आ। खल्क टोड़ंदी पई वञे दिलबर नबी जे दीदार जे ला, मां बि माण्हुनि जे ड्रम्ब में गॾिजी पियुस। जेॾी मल मुहम्मद जे मुखड़े ते नज़र पई, मुस्तफा जे चेहरे ते नजर पई, ॾिसण सां दिल ठरी पई, या ठरी पियो। दिल चयो त ही सच्चो नबी आ, जंहिंजूं निशानियूं तौरात में, जंहिंजा आसार इंजील में, जंहिंजी वाखाण ज़बूर में लिखियल आ, उहो ई मुहम्मद मीर आ। सुभान अल्लाह। वो काबुल अहबार जलीलुल कदर असहाबी हिकड़े दिहाड़े मदीने वारे साईं जो चाचो हजरत अब्बास बिन अब्दुल मुत्तलिब आयो। सुभान अल्लाह। केर आयो ॻाल्हायो? मदीने वारे जो चाचो हजरत अब्बास आयो। त पो हजरत काब छा कयो? फअखज़ बिहुज्ज़िही, मदीने वारे साईं जे चाचे हजरत अब्बास खे हजरत काब भाकुर पातो। सुभान अल्लाह। जिए हलण लगा त चेल में भाकुर पाए हलण लगो। हजरत काब असाबी सगोरो मदीने वारे जे चाचे जा हथ चुमण लगो, मोहब्बत जो इजहार करण लगो। पो चयई से हजरत काब चयुसे त हजरत अब्बास पुछुस, ए काब अज त ॾाढा प्यार थो ॾी, भाकुर थो पाई, मूंखे हथ थो चुमी, ॻाल्हि छा आहे? चई हाओ ओ मुस्तफा करीम जा चाचा, तो में मूंखे हिकड़ी लालच आ, तो में मूंखे हिकड़ी उम्मीद आ। सुभान अल्लाह। चई कहिड़ी उम्मीद आ? चई जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थिए, जॾहिं वाहिदुल कहार जी कोर्ट लगे, त उन ॾींहुं तूं मुंहिंजी सिफारिश कजांइ, रब वटि मुंहिंजी पारत कजांइ। तोखे भाकुर थो पायां, तुंहिंजा हथड़ा थो चुमा, तो में इहा लालच आ त क़यामत जे ॾिहाड़े तूं मुंहिंजी रब जे हुज़ूर में शफाअत कजांइ। सुभान अल्लाह। हजरत सैयदना अब्बास चवण लगो त ए काब, छा मां बि रब वटि सिफारिश कंदुसि छा? सुभान अल्लाह। मां अल्लाह सां ॻाल्हाईंदुसि छा? तुंहिंजी सिफारिश मां कंदुसि छा रब वटि? त हजरत काब चयो, ओ मुस्तफा जा चाचा, मूं पाण मदीने वारे साईं खां ॿुधो हुयो, इन्नहु लैस अहदुन मिन अहले बैतिन नबी युस्लिमु इल्ला कानत लहू शफाअतुन यौमल क़ियामह। सुभान अल्लाह। मदीने वारे साईं खां मूं ॿुधो, हुजूर फरमायो त मुंहिंजा अहल बैत, मुंहिंजा बच्चा, हड़ई मुंहिंजा बच्चा जेके क़यामत ताईं मुंहिंजो औलाद थींदो, मुंहिंजे बच्चन मां हर बच्चो अल्लाह वटि शफाअत कंदो। हर अहल बैत जी रब वटि सिफारिश थींदी। हर मुहम्मद जो बच्चो सैयद क़यामत जे ॾिहाड़े अल्लाह वटि सिफारिश कंदो। जंहिं उन जी मोहब्बत रखी, जंहिं उन जी ख़िदमत कई, जंहिं उन जा हथ चुमिया, जंहिं उन सां निस्बत जोड़ी, हर सैयद क़यामत जे ॾिहाड़े अल्लाह वटि सिफारिश कंदो। ये न फरमायूं त सैयद मदीने में रहण वारो हुजे, ये न फरमायूं त सैयद मक्के जो रहवासी हुजे, ये न
न फरमायूं त सैयद अरबी हुजे, ये न फरमायूं त सैयद हिन शहर हिन गोठ हिन वतन जो हुजे। साईं फरमाए मुझो बच्चो जिते भी रहे जेड़े भी शहर में हुजे, जो भी उन्हें जी इज्जत कंदो क़यामत जे ॾियारे मुझो बच्चो उन्हें जी अल्लाह वट सुफारिश कंदो। भली सीता जो सैयद छो न हुजे, भली कंबर जो सैयद छो न हुजे, भली खैरपुर नाथन शाह जो सैयद छो न हुजे। जो भी सैयदा जो भी आले रसूला क़यामत जे ॾियारे में अल्लाह वट वो सुफारिश कंदो ऐं उन्हें जी सुफारिश अल्लाह कबूल कंदो। सुभान अल्लाह। पो यारी मलाइण वारा अगर तो पीरन जे पीर दस्तगीर जे नाले ते खैरात कई ऐं दुआ घुरी मौला ही देग भत जी ही यारी जो नंगर ही जलसे जो सवाब सोने दस्तगीर जे रूह के तो तोहफो मोकलिया त यो अजर तुंजो सीता मां निकरंदो त बगदाद वनी पहुच। सुभान अल्लाह। बगदाद वारो साईं ॾिसंदो त मुझे सीता में मोहब्बत वारा इश्क वारा अज मुझी यारी सजाए वेठा, मुझी मोहब्बत में गॾजी वेठा ऐं अल्लाह जा वली मरंदा न आहिनि। चो अल्लाह जा वली मरंदा न आहिनि। उन्हनि खे रब इल्म ॾिनो, कुदरत ॾिनी, समात ॾिनी, बसारत ॾिनी, ॻाल्हाइण जी कुवत ॾिनी, पेरनि में हलण जी कुवत ॾिनी। उन्हनि जा वजूद अल्लाह ताला आज़ाद कया आहिनि, धरती ते जिते वञणु चाहिनि वञी सघनि। सुभान अल्लाह। सॼी दुनिया जे वहाबियुनि जी नानी आहे इब्न तैमिया, समझो था न। हे जेके हिते देवबंदी आहिनि के अहले हदीस आहिनि के ग़ैर मुक़लिद आहिनि, इन्हनि सभिनी जी नानी वॾड़ो सभिनी जो आहे इब्न तैमिया। इब्न तैमिया जो शागिर्द आहे, उन वटि पढ़ण वारो आहे, उन जो नालो आहे इब्न क़य्यिम। उन लिखियो आहे किताब रूह, मूं वटि गाॾी में मौजूद आहे, चवंदो त मां हिते बि तव्हांखे उहो किताब खोले ॾेखारे। सुभान अल्लाह। इब्न क़य्यिम लिखियो आहे पंहिंजे किताब रूह जे अंदर त अल्लाह जे वलियन जा जिस्म भी कब्रुन में सलामत, उन्हनि जा रूह भी सलामत। उहे कब्रुन में जेरा हुंदा आहिनि, उहे पंहिंजे मोहब्बत वारनि खे सुञाणंदा आहिनि, उन्हनि जा सॾ ॿुधंदा आहिनि। अल अरवाह ततलाक़ी बैनहुम, उहे हिक ॿिए में रूह भी मुलाकातूं कंदा आहिनि, रूह जेरनि इंसाननि सां भी मुलाकातूं कंदा। सुभान अल्लाह। हर मोमिन जिंदा, हर वली जिंदा, त बगदाद वारो त पीरन जो पीर वो भी चौ जिंदा। रब उन्हें के कुवत ताकत दुनिया बे एलामिल्ला बे इज़्निल्ला बे मशियतिल्ला, अल्लाह जे अमर सां जे कदे जिते बि वञणो चाहे वञी बि सघे तो। ऐं उनखे पंहिंजे हुबदारनि खां रब आगाही ॾिए थो, तुंहिंजो यारी सीता में मल्हाइण दस्तगीर जो बगदाद में ख़ुशि थियण। सुभान अल्लाह। पुट मां हिकिड़ी हदीस बयान कंदुसि, पर पहिरीं मां तव्हां सभिनी जो ज़हन हाज़िर करणु चाहियां। दिल मूडे हाज़िर कयो त मां नबी सोने जी हदीस पढ़ा। जेके वलियन जे शान में एतराज़ी हिन, मुस्तफा जे बच्चन जे शान में जेके एतराज़ी हिन, वलियन जे ऐं आले रसूल जे शान के जेके नथा मञन, एतराज़ इनकार, यारी ते एतराज़, नबी जे बच्चन ते एतराज़, अहल बैतन ते एतराज़ करण वारा अज एड़ी हदीस ॿुधाईंदो साईं, सीता वारा हियां ठरी पवंदी, अखियूं थदी थी। सुभान अल्लाह। जी मुजास मुर्शिद। पर तवज्जो मूडे हूंदो त ॻाल्हि सम्झ में ईंदी। अॼु दौर ॾाढो नाज़ुक आहे, अहिड़ा कुआ ॿिरनि मां निकिता आहिनि, या वरी ईअं सम्झो ॾेढर सीज़न ते निकिरंदा आहिनि, टां टां कंदा आहिनि।
मौसमी डेडर बाहर निकरी ट्रां ट्रां कंदा हन एड़ा डेडर कई पैदा थिया हन आले रसूल जा एतराजी नबी जे बच्चन जे शान के न मञण वारा मुस्तफा करीम जे उम्मत जे वलियन के एतराज वारी तनकीद वारी नजर सां दिसण वारा चाहिया छो त उन्हन जे वात में मुओ विझा मुओ हक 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 हां तमा एल्फी जेके मञण वारा हैं न उन्हन जा ह्याव ठरंदा जेके न मञण वारा हैं अल्लाह कंदो उन्हन के भी हिदायत नसीब थींदी आमीन आमीन मां पेरी किताबन जो हवालो दिया पहिरियों किताब अल मअजमुल औसत लितबरानी जिल्द 5 सुफ़ो नंबर 203 बियो किताब है मजमउ ज़वाइद इमाम हैसमी जो जिल्द 10 सुफ़ो नंबर 375 टियों किताब शरफुल मुस्तफा जिल्द 5 सुफ़ो नंबर 354 ऐं चौथों किताब अल इसाबा फी तमयीज सहाबा जिल्द 8 सुफ़ो 49 पंजो किताब ज़खाइरुल उक़बा सुफ़ो नंबर 7 इन्हनि 5 किताबन में रिवायत मुर्शिद मिले तो गंज अन जाबिर बिन अब्दुल्लाह अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु हजरत जाबिर बिन अब्दुल्लाह अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु का रिवायत कान ले आले रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खादिमतुन तखदिमुहु युकालु लहा बुर्रा आले रसूल जी हिकड़ी नौकरियाणी हुई नबी जे अहल बैतन जी बुहारी ॾियण वारी नौकरियाणी हुई मुस्तफा करीम जे बच्चन जी खिदमत करण वारी नौकरियाणी जी मुझा साईं जी आल बैत अहले बैत मां पाण को फर्द न हुयो पर नौकरियाणी हुई जेका घर के बुहारी ॾींदी हुई कपड़ा धोंदी हुई उन माई जो नालो हो बुर्र वह बुर्र नाले बानी हुई मुस्तफा जे आल जी खिदमत गुजार हुई नबी जे बच्चन आले रसूल जी दर जी नौकरी करण वारी बानी हुई सुभान अल्लाह हिकड़े ॾींहुं घर खां निकती मदीने जे गली मां गुजरे पई गलीअ मां गुजरंदे अम्मा जा हे वार थोड़ा ज़ाहिर थी पिया अब औरत निकती वार उन जा थोड़ा खुलियल हुया हिकड़ो माण्हू साम्हूं पियो अचे उन जी नज़र जॾहिं बीबी बुर्र जे वारन ते पई वारन के ज़ाहिर ॾिठई फ़क़ाल या बुर्र गत्ती शुअइफ़ातिक ओ बुर्र पंजा वार ढक पंजा वार ढक पंजा वार ढक मता इए चवी त मुहम्मद जे बच्चन जी नौकरियाणी आया मुहम्मद मुखे छडाईंदो आले रसूल मुखे छडाईंदा मता दिमाग में इया गाल हो जई फ़इन्न मुहम्मदन लम युगनी अनके मिनल्लाह शैया न तोखे आले रसूल बचाईंदा न तोखे खुदुर मुहम्मद बचाईंदो क़यामत जे ॾियारे में पंहिंजा अमल बचाईंदा पंहिंजूं नेकियूं बचाईंदियूं मुहम्मद जा बच्चा कोन बचाईंदई मुहम्मद पाण कोन बचाईंदी मता उन्हनि जी सिफारिश जो आसरो हुजई मता शफाअत जो आसरो हुजई वार ढके हलो पुट तव्हां समझी हले न समझी जी मुझा साईं नबी जे दर जी नौकरियाणी थे उहो माण्हू एतराज पियो करे हाणे नबी जे नौकरन जे मथा उन आंगुर खई एतराज कयो नबी जे बच्चन जी गाल ना है नबी जे दर जे नौकरन जी गाल हाणे हो छा पियो चवे त तोखे मुहम्मद कोन बचाईंदी
मुहम्मद जा बच्चा कोन बचाईंदई पंहिंजा अमल सुठा कर अमल बचाईंदई मता नबी जे आसरे ते हुजी मता आले रसूल जे आसरे ते हुजी ये कोन बचाईंदई जेडी मल उन पानी खे उन मानू ये लफ्ज चया त वेचारड़ी के दिल में दुख थियो त मां फातिमत ज़हरा जे दर जी नौकरियाणी आया हे मानू वरी मुके छा तो चए त मुहम्मद न बचाईंदुई नबी जा बच्चा न बचाईंदा पो असा हे जो दर जी नौकरी था कयूं सा जाइया माई के दुख थियो माई के दिल में सदमो थियो हाने इने दुख में फअखबरत नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पो माई जरिमल हवेली शरीफ दे मोटी मदीने वाला साईं हवेली में बैठा होया माई अचे अखियुन में लुड़क हारे चवण लगी त या रसूल अल्लाह अज हिकड़े मानू मदीने जी गली में मुखे तानो दिनो मुखे मेहणो दिनो आ त मुहम्मद जी शफात कम नहीं दई नबी जे बच्चन जो खिदमत थी करी या खिदमत कम नहीं दई पंजा अमल छडाईंदई अमल बचाईंदई या रसूल अल्लाह उन जे ताने हण ते मुखे ॾाढो दुख पहुतो या रसूल अल्लाह दिल के सदमो रसियो आ मां तवां वट इहो अर्ज खणी आई आया हबीब ही मानू छा पियो चवे त मुहम्मद जा बच्चा कम नहीं दा मुहम्मद कम नहीं दो पुट अज बेड़ा मानू अथव मूसा हिकड़े मानू बस कयो मस्जिद नबवी शरीफ में हुजो لا حول ولا قوة إلا بالله اللهم رب هذه الدعوة التامة والصلاة القائمة سيدنا محمد وسيلة وبس مقاما محمودا للذي وعده سبحان الله हिकड़ो मानू मूसा पियो मुखे ॾिठई मस्जिद नबवी में कि दिलबर साईं तू आई ॻाल्हाइण जो मां समझी वियुसि जो ॻाल्हाइण जो अंदाज़ ई पधरो मोहब्बत वारनि जो ॻाल्हाइण पधरो ऐं हुन चंडनि जो ॻाल्हाइण मूंखे चवण लॻो दिलबर साईं तू आई मुंहिंजो मां आहियां ख़ैर त आहे चई माण्हुनि खे चवंदो ही त नबी सिफारिश कंदो दस्तगीर सिफारिश कंदो सैयद सिफारिश कंदा माण्हुनि खे गुमराह थो करी पियो माण्हुनि खे चओ अमल कनि अमलनि खां सवा केर बि कमु न ईंदो मता नबी जे आसरे वेठा हुजो मुहम्मद कोन छॾाईंदव मता माण्हुनि खे तो इहे ख़ुशख़बरियूं ॾी त नबी छॾाईंदो ऐं माण्हुनि खे इन ख़ुशफ़हमी में तो रखी पियो माण्हुनि खे वञी ॿुधाए त अमल सालिह कनि मूं चयो मांस अमल त असां कंदा आहियूं अमल असांजी सुञनि जी सुञाण आहे पर असांखे आसरो अमलनि जो न आहे आसरो मदीने वारे साईं या रसूल अल्लाह लबैक या रसूल मूं ये बाह में हथ विधो मांस मुझो हेॾे आ मस्जिद नबवी में हुजूं न बाह में हथ वठी वियो सां जिथे मेहराब उस्मानिया विच में ही दरवाजा सुनहरी ठहियल आहिनि उन हिकड़े दरवाजे ते हदीस लिखी पई हुई उहा हदीस मां वठी वञी चयोमांसि हीअ हदीस पढ़ सुभान अल्लाह अॼु बि उहा हदीस लिखियल आला मदीनो ॾेखारे सिफारिश थींदी शफाअत थींदी पर उन्हनि जी थींदी जेके शफाअत मञण वारा ऐं जेके चंडा मञनि ई न उन्हनि जी शफाअत थींदी बि न मुझो तुझी सिफारिश थींदी भी कोन निभागा तू वनी अमल कर असा के मदीने वाले साईं जी जात जे शफाअत ते एतबार आई सुभान अल्लाह बरहक बरहक हदीस ॾिठई दोडा पटे ॾिसे पियो पर वो जिद वो बिन चाइन पेरन वारो जानवर हुंदो न जिद ते चढ़ंदो आ अगते हणी त पोइते भजंदो नालो मां नथो खणा ता सियाणा हाँ
जिद हदीस ॾिठई अखियुनि सां त न मञई चई हदीस मूंखे क़ुरान मां ॾेखारियो मुंहिंजो क़ुरान आयतुल कुर्सी त पढ़ियो सुभान अल्लाह याद अथई चई हा याद आहे मुंहिंजो मंज़िल लज़ी यशफ़उ इंदहू इल्ला बिइज़्निही केरा जेको अल्लाह वटि सिफारिश करे सघे सवाइ उन जे जंहिंखे अल्लाह इज़्न ॾींदो सुभान अल्लाह ऐं मदीने वारे साईं खे रब इज़्न ॾेई छॾियो आहे मुहम्मद जे बच्चन खे रब इज़्न ॾेई छॾियो आहे हुज़ूर जे उम्मत जे वलियन खे रब इज़्न ॾेई छॾियो आहे हाणे जेॾीमहिल उहा माई वेचारड़ी बुर्रहबानी हुज़ूर खे अचे दाह ॾिनई अखियुनि मां ॻोढ़ा पिया वहनसि पुट कंहिंजे दर ते को जानवर बीठल हुजे न उन खे बि को भितर हणंदो आहे त मालिक खे ॾुख थींदो आहे हाओ की न तव्हांजे दर ते तव्हांजो नौकर हुजे उन खे केरु लपाट हणे ॾुख थींदो या न थींदो हा मुझा दोस्तों तव्हांजे शहर जो MPA साहब आहे लिगारी साहब उन जे दर जे नौकर खे को थप्पड़ हणे त लिगारी साहब खे कावड़ ईंदी या न ईंदी चवंदो निभागा तो मुंहिंजे दर जे नौकर खे 2-3 ॾींहं ते जेल में विझराए छॾींदुसि वरी उनखे 3 फूलनि वारे खे बि इशारो ॾींदो त कुझु सचू ॾेखारजांइ पुट पंहिंजे दर जा नौकर बि हर कंहिंखे वणंदा आहिनि जेॾीमहिल बीबी बुर्रा मदीने वारे साईं खे अचे दाह ॾिनी या रसूल अल्लाह हिकिड़े माण्हू मूंखे तानो ॾिनो आहे मेणो हयो आहे त मुहम्मद कोन छॾाईंदव मुहम्मद जा बच्चा कोन छॾाईंदव या रसूल अल्लाह ॾाढो ॾुख थियो आहे अव्हां वटि आई आहियां हबीब इहा ॻाल्हि मूंखे ॿुधायो त भला तव्हां असांजी सिफारिश कंदव या न तव्हांजे बच्चन जे दर जी नौकरी था ॾियूं इहा नौकरी असांखे कम ईंदी या न माई जेने अर्ज करण ते हदीस जा लफ्ज़ आहिनि पुट सीता वारा मूं ॾे तवजह कजो हदीस जा लफ्ज़ आहिनि फखरज यजुर रिदाहु मुहम्मरतन वजनता हुजूर जी उन माई जी दाह ॿुधी मुस्तफ़ा जो चेहरो सुर्ख थी वियो लाल थी वियो गुस्से में कावड़ में हे कल इए पिया नज़र अचनि जीअं ॾाढ़ूं निपूड़जनि ॾाढ़ूं जी जीअं पाणी गलनि ते लॻे सुर्ख थी वञनि मुस्तफ़ा जा गल सुर्ख थी विया हुजूर ॿाहिरि निकिता पर हीअ जेका चादर पाक हुई इहा ज़मीन ते लड़कंदी पई वञे असां बि सुभान अल्लाह असां भी सगोरो हजरत जाबिर बिन अब्दुल्ला थो चवे जेॾीमहिल हुजूर निकिता चादर ज़मीन ते कसंदी पई अचे चेहरो मुबारक सुर्ख हुजे असां अंसार इन निशानी मां सुञाणंदा हुआसीं हुजूर जॾहिं कावड़ पा हुआ गुस्से में ईंदा हा ॿाहिरि निकिरंदा हा त चादर लड़कंदी ईंदी हुई ऐं चेहरो मुबारक सुर्ख हूंदो असां समझी वेंदासीं त अॼु दिल पर नाराज़ आहे या ॾुखारो आहे हुजूर जेॾीमहिल माई जे दाह ॾियण ते ॿाहिरि निकिता त चेहरो सुर्ख हुयो चादर लड़के पई हुजूर ॿाहिरि जो आया वकुन्ना माशरल अंसार नअरिफ ग़दबहु बिजर्र रिदाइही व हुमरत वजनतई या ॿई निशानियूं जो ॾिठियूंसीं असांखे पक थी वई त जो पिरी कावड़ जी निकितो आहे अॼु हुजूर नाराज़ थी निकिता आहिनि फ़अख़ज़ना सिलाह असां
ड्रोड़िया सी पंजे घरन दे हथियार खया सी के तलवार खई के नेज़ो खयो के भालो खयो पंजा हथियार खणी तलवारूं सिरहूं बथी जिए हुजूर मस्जिद दे हलिया असां बे हथियार बंद थी तकड़ा तकड़ा ड्रोड़ंदा हबीबन जे अग्या चे हाजिर थियासी फकुलना या रसूल अल्लाह मुरना बिमा शित फवल्लज़ी बासक बिल वल्लज़ी बासक बिलहक़ लो अमरतना बिउम्महातिना व आबाइना व औलादिना लअमदैना क़ौलक फ़ीहिम या रसूल अल्लाह। हजरत जाबिर तो चवे त असहाबी सभई तलवारूं ज़िरहूं बधी जंग जेला तैयार थी यकदम तड़े खड़े मस्जिद में पहुंचा या रसूल अल्लाह हबीब तहांजी कावड़ सही न था सघूं हबीब हुकुम कयो जे चवंदो असांजे पुटन के मारण जो आर्डर दियो पुटन के कुही छॾींदासी जे चो पीउ मां जेला असांखे आर्डर दियो असां पीउ मां के भी मारण में देर न कंदासी जेते तव्हांजी कावड़ा जेते तव्हांजो गुस्सो आ हबीब ॿुधायो जिए चवंदो असांजा सिर हाज़िर जानियूं हाज़िर बच्चा हाज़िर घर हाज़िर अबो अमड़ हाज़िर हबीब तव्हांजी कावड़ सां सही नथा सघूं हबीब हुकुम दियो तव्हां कंहिंते अॼु कावड़ लायो जेको तव्हांजो आर्डर हूंदो असां तैयार आहियूं हुकुम जी देर आ बस तव्हांजो आर्डर मिलंदो वेंदो सिर साह सजण तो ता सद बार कयां सदके सिर साह सजण तो ता सद बार कयां सदके जिंद जान मडियूं मिल्कियत घर बार कयां सदके ये जान त हिकड़ी आ जे हजार हुजन जानियूं मुंहिंजा जान बतो ता सब 100 वार कयां सदके मुरना बिमा शेत हबीब हुकुम दियो जेको तव्हांजो आर्डर हूंदो असांजा सिर हाज़िर आहिनि ॿियो त ठहियो जे तव्हां चवंदो असां पंहिंजे बच्चन खे मारण जे लाइ तयार आहियूं पंहिंजे अबे अम्मा जा सिर बि तव्हांजे अॻियां कुर्बान करण जे लाइ तयार आहियूं हबीब हुकुम कयो छा माजरा आहे अॼु तव्हां कावड़ में नज़र अची रहिया आहियो फसइदल मिंबर मदीने वारा साईं मिंबर ते चढ़िया जुम्मे जे खुतबे जे ला जी मिंबर ते चढ़बो आ जुम्मो न हुयो को आम डी हुयो हुजूर मिंबर ते चढ़िया पो अल्लाह जो हमद बयान कयो व फहमिदल्लाह व असना अलई अल्लाह जो हमद सना बयान करे पो सहाबन के ॾिठो पूरी मस्जिद भरजी वई हबीबन करीमन फरमायो मन आना मां के रहा मदीने वाले साईं पूछो तो मां के रहा असहाबन का पूछो मां के रहा अजीब सवाल आ बुधायो मां के रहा असहाबी डिजी विया हथ जोड़े अर्ज करन लगा अंत रसूलुल्लाह हबीब तू अल्लाह जो रसूल आई साईं फरमाया अल्लाह जो रसूल ता आया उन्हें में को शक ना है पर बुधायो मां के रहा मुझो नालो छाए मुझो अब्बो केरा मुझो खानदान केड़ो आ बुधायो मां के रहा असाबी चवण लगा फकुलना अंत मुहम्मद इब्न अब्दुल्लाह इब्न अब्दुल मुत्तलिब बिन हाशिम बिन अब्द मुनाफ
हबीब तुंजो नालो मुहम्मद आ, तुंजो बाबो हजरत अब्दुल्ला, तुंजो डाडो हाशिम, तुंजो पड़ डाडो अब्दुल मुतलिब, तुंजो तड़ डाडो अब्दे मुनाफ, तू असा सबनी जे सरदार आई घराणो तुंजो पाक। सुभान अल्लाह, पाक घराणो पाक। रिसालत पंजी जाए ते पर जाती हैसियत पे बुधाइन त मां के राय साईं फरमायो त हाणे बुधो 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 अना सय्यद वलद आदम, मां आदम जे औलाद में सबनी जो सरदार। सुभान अल्लाह। तवाजा सरदार जुदा हुंदा, चांडिन जो सरदार, लिखारियुन जो सरदार, हर कौम जो सरदार, मां मुहम्मद सरदारन जो सरदार, सारी इंसान जात जो मां मुहम्मद सरदार। इन गाल ते फख्र ना है। व अना अव्वल मन तनशक्कु अनहुल अर्द, मां पहिरियों हुंदुस जने जमीन चीर भी मानू मज़ारुन मां निकरंदा त सब खां अव्वल पंहिंजे कब्र मां निकरण वारो मां मुहम्मद करीम हुंदुस। वला फख्र, इन गाल ते फख्र ना है। व अना अव्वल दाखिलिल जन्नत, सब खां अव्वल जन्नत में दाखिल थियण मां मुहम्मद करीम हुंदुसे। मा बालु कौमिन यज़अमून अन रहिमी ला यनफ़उ, माण्हुनि खे छा थियो आहे जेके चवनि था मुंहिंजी माइटी मुंहिंजी रिश्तेदारी फ़ाइदो न ॾींदी, मुंहिंजी निस्बत फ़ाइदो न ॾींदी, मुंहिंजे बच्चनि जा नौकर, मुंहिंजे दर जे ख़िदमत करण वारा, मुंहिंजे सैयदनि जी इज़त करण वारा माण्हू खे छा थियो आहे जो चवनि था त इन्हनि खे मुहम्मद जी सिफारिश कम न ॾींदी। छा थियो आहे तव्हांजे अकुलनि खे, छा थियो आहे तव्हांजे सोच खे, छा था तव्हां सोचो त मां पंहिंजे बच्चनि खे कम न ईंदुसि, मां पंहिंजे दर जे नौकरनि खे कम न ईंदुसि, मुंहिंजा बच्चा तव्हांजे कम न ईंदा, छा तव्हां सोचो आहे। हाणे ॿुधो तव्हांखे मां ॿुधायां। सुभान अल्लाह। बुधो बुधो लईस कमा ज़अमू, ये कोन्हे जीअं तव्हां सोचो आहे, इएं नाहे, इएं नाहे जीअं तव्हां सोचो आहे, पर ॻाल्हि ही आहे इन्नी ल अशफ़उ, क़यामत जे ॾियारे मां मुहम्मद ज़रूर सिफारिश कंदुसि। सुभान अल्लाह। व ओ शफ़उ, ऐं मुंहिंजी शफ़ाअत रद्द न थींदी, क़बूल पवंदी। सुभान अल्लाह। जंहिंजे लाइ मां सिफारिश कयां उन जी सिफारिश रब रद्द न कंदो, जरूर कबूल कंदो। हत्ता इन मन अशफ़उ लहू यशफ़उ फयुशफ़ा, ऐसी ताईं जो मां मुहम्मद जंहिंजी सिफारिश कयां उहा सिफारिश सां उहो त छुटी वेंदो, पर जंहिंखे मां छॾायो न सिफारिश करे उहो वरी ॿियनि जी सिफारिश कंदो। सुभान अल्लाह। मिसाल नालो छा अथई? मिसाल क़यामत जे ॾियारे मदीने वारो साईं सादत जी शफ़ाअत करे, हिन खे छॾाए, लक्षण न हुयसि छुटण जहिड़ा, पर मदीने वारे छॾायुसि, पंहिंजा अमल कोन हुयसि, हुज़ूर छॾायुसि। जेॾी महिल हुज़ूर छॾायो न, जंहिंखे मदीने वारे छॾायो इहो वरी सीता वारनि ॿियनि जी सिफारिश कंदो। अल्लाह लबैक। मौला मां सादत तोखे अर्ज़ तो कयां, हे सीता में फलाणो मुंहिंजो यार थी, हिन खे बि छॾिजांइ, हिन फलाणे खे बि छॾिजांइ, हिन फलाणे खे, राजनि जी सिफारिश कंदो। जंहिंखे मूं छॾायो उहो हज़ारनि खे छॾाए जन्नत ॾे वठी वेंदो। सुभान अल्लाह लबैक या तव्हां चओ था मुंहिंजा बच्चा तव्हांखे फ़ाइदो न ॾींदा, मुंहिंजी हाल तव्हांखे नफ़ो न ॾींदी, मां त जंहिं आम माण्हू खे छॾायां उहो राजनि खे छॾाईंदो। बरहक या रसूल त मुंहिंजा बच्चा कीअं न छॾाईंदा, बिल्कुल बरहक। मुंहिंजी हाल कीअं न सिफारिश कंदी, जेके उन्हनि जे दर जी नौकरी करण वारा आहिनि, ख़िदमत करण वारा आहिनि, कीअं न उन्हनि जी सिफारिश थींदी। पर अॻिते लफ़्ज़ ॿुधिजो सीता वारा। साईं फरमायो
हत्ता इन इब्लीस यततावल फि शफाअत जेरी मल मां मोहम्मद सुफारिश ते लहंदुस मुझे बच्चन जी सुफारिश थींदी उन्हें मल शैतान बि बाहूं बधी आस लगाए बीहंदो त जो मता मुंहिंजी बि सुफारिश थी वञे। अल्लाह शैतान के आस थी पवंदी इब्लीस के भी जेको कट्टर दुश्मन आ वडो दुश्मन आ उन्हें के भी आस थी बीहंदी बाहूं बधी बीहंदो मन मुंहिंजी बि पर हिन निभागे चंडे का वो इब्लीस भलो आ जो इब्लीस बि हिकिड़े ॾींहुं सुफारिश जी आस लगाईंदो ही चवे थो त मुस्तफा जे बच्चन जी सुफारिश न थींदी ही चवे थो त आले रसूल जी शफाअत न थींदी ॿुधी छॾियो मां मोहम्मद भी शफाअत करण वारो आहियां मुंहिंजा बच्चा मुंहिंजा अहल बैत भी शफाअत सुभान अल्लाह लब्बैक या रसूल जेकॾहिं आम हर सैयद शफाअत कंदो त नजीब तरफ़ैन सैयद जेको अब्बे जे तरफ़ा हसनिया अम्मा जे तरफ़ा हुसैनिया जंहिंखे दुनिया पीरन जो पीर सॾींदी आ दस्तगीर सॾींदी आ गौसे आज़म सॾींदी आ जंहिंजो कदम हर वली जे गर्दन जे मथां आ ॿुधाए त उहो सिफारिश कंदो या न सिफारिश कंदा ऐं उन जी सिफारिश अघामंदी या न कबूल पो जेके उन जे नौकरी आ हीअ बि जेका यारी तो मलाई न इहा बि हिकिड़ी नौकरी आ इहा बि यादगिरी आ इहो यारी मल्हाइण बि उन्हनि सां ग़ुलामी आ मुहब्बत ऐं निस्बत आ जेकॾहिं तो यारी मलाई ऐं क़यामत जे ॾियारे पीरन जो पीर उथी अर्ज़ कंदो मालिक हे तई मुंहिंजी यारी मल्हाइण वारा सुभान अल्लाह असां कादरी आहियूं हाँ हे हिने मुझी निस्बत वारा ही मुझे तरीके में ही कादरी सिलसिले में दाखिल हुआ ही मु अब्दुल कादिर जीलानी जा मुरीद सदाइण वारा दे खबर पो उन्हनि जी का सिफारिश हलंदी या न हलंदी हलंदी या न हलंदी हलंदी हाँ असां कादरी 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 मिलियों नेमतों बातिनी ज़ाहिरी असां कादरी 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 ओ असां कादरी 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 मिलियों नेमतों बातिनी ज़ाहिरी असां कादरी कादरी सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह अल्लाह करे शल को बेपीरो न हुजे आमीन अल्लाह जो शुक्र असां सुन्नी पीरन वारा आहियूं बरक ओ असां पीर मुर्शिद वारा हणऊं हैदरी था नारा हणऊं हैदरी था नारा भली सड़न सांड्रा सारा असां पीर मुर्शिद वारा हणऊं हैदरी था नारा असां पीर मुर्शिद वारा हणऊं हैदरी था नारा हणऊं हैदरी था नारा भली सड़न सांड्रा सारा असां पीर मुर्शिद वारा हणऊं हैदरी था नारा गौसुल आज़म मुंहिंजो पीर जिए जिए दस्तगीर गौसुल आज़म मुंहिंजो पीर जिए जिए दस्तगीर ये न हथ लोॾे चो गौसुल आज़म मुंहिंजो पीर जिए जिए दस्तगीर असां पीर मुर्शिद वारा हणऊं हैदरी था नारा हणऊं हैदरी था नारा भली सड़न सांड्रा सारा असां पीर मुर्शिद वारा हणऊं हैदरी था नारा असां जो आ पिरी प्यारो साईं मदीने वारो असां जो आ पिरी प्यारो साईं मदीने वारो असां जो आ पिरी प्यारो साईं मदीने वारो असां पीर मुर्शिद वारा हणऊं हैदरी था नारे हैदरी हलो हलो कंबर हलो अल्लाह हलो हलो कंबर हलो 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 रहमतपुर डे हलो जिते दीन जो आ किलो हक हक हलो मातली डे हलो जिते दीन जो आ किलो असां पीर मुर्शिद वारा हणऊं हैदरी था नारा हणऊं हैदरी था नारा
भली सड़न सांडा सारा असा पीर मुर्शिद वारा हणो हैदरी था नारा ओ आहे कंबर में सुरहान ओ खुली मुर्शिद आहे खान आहे कंबर में सुरहान खोली मुर्शिद आहे खान असा पीर मुर्शिद वारा हणो हैदरी था नारा असा पीर मुर्शिद वारा हणो हैदरी था नारा सुभान अल्लाह। मुझा दोस्तों क़यामत जे ॾियारे में मुझे दिल पर मोहम्मद जी शफात थींदी हुजूर जी आल शफात कंदी मदीने वारे साईं जे जा असहाबी शफात कंदा बेशक पुट हिकड़ी हदीस तो ॿुधायां सुन्नियुनि जा त ही सीना ठरंदा आमीन सुभान अल्लाह। इमाम हसन बसरी का रिवायत काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यशफा उस्मान इब्न अफ़्फ़ान रज़ियल्लाहु अन्हु यौमल क़ियामत बिबिस्ल रबियत व मुदर सुभान अल्लाह। पुट जी सिंध में चांडियन जो कबीलो वडो आ खास केलुन की कौम वडी आ जिते वणो उते खास केलुन जा गोठ जिते वणो उते चांडियन जा घर जिए ये कबीला सिंध में वडा कबीला हन न मदीने वाले साईं फरमाया त अरब में ब वडा कबीला हन एकड़ो रबिया बियो मुदर ये अरब जा ब वडा कबीला हन जेडी मल मुजो उस्मान इंदो न रबिया ई मुदर में जेतरा मानू हन एतरा मानू उस्मान छडाए जन्नत रे सुभान अल्लाह। ऐं जेडी मल मौला अली इंदो न जी मुजा साईं हक जो वली हैदर करार इंदो रब फरमाइंदुस त अली ही जन्नत तू जन्नत के तकसीम कर जेके वणई जेतरी वणई सुभान अल्लाह। जन जी अली सा मोहब्बत आ न इंशाअल्लाह उन्हन के अणगणियूं जन्नत जूं नेमतूं मिलंदियूं अली सा प्यारा प्यारा नबी जे बिरादर सा प्यारा प्यारा उन्हीं जा सांग सब सोला चवे जे को अली मौला अली मौला अली मौला अली मौला अली अली जी याद में रहंदे सदा मोमिन सुखियो रहंदे ओ उते कर पेश जी गोला अली मौला अली मौला अली मौला अली मौला सुभान अल्लाह। मुझा दोस्तों हदीस पाक सुनन इब्न माजा में इमाम आजुरी किताब शरिया में रिवायत आंदी आ हबीबन करीमन फरमायो यशफा यौमल क़ियामत सलासतुन अल अंबिया सुम्मल उलमा सुम्म शुहदा सुभान अल्लाह सुभान अल्लाह। क़यामत जे रियाड़े में ट्रे किस्मन जा मानू शफात कंदा पेरी शफात नबी कंदा सुभान अल्लाह बी सिफारिश आलिम कंदा सुभान अल्लाह टी सिफारिश शहीद कंदा सुभान अल्लाह। सीता वारा आलिमन जी इज्जत कर आलिम भी क़यामत जे ॾियारे शफात कंदा मदीने वाले साईं फरमायो बी हदीस पाक मुस्नदुल बाजार में मजमउ ज़वाइद में रिवायत अन उस्मान रज़ियल्लाहु तआला अन्हु अन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल अव्वल मन यशफा यौमल क़ियामतिल अंबिया सुम्मा शुहदा सुम्मल मुअज्जिनून सुभान अल्लाह। क़यामत जे ॾियारे पहली सिफारिश नबी कंदा बी सिफारिश शहीद कंदा टी सिफारिश बांगा कंदा बांगा सुभान अल्लाह बांग ये जेके बांग चवंदा अल्लाहु अकबर क़यामत जे ॾियारे बांगा उथंदा उन्हनि जूं इच्छूं वॾियूं हूंदियूं सुभान अल्लाह सभिनी खां मथ भरा हूंदा वॾी इज्जत वारा वॾी सूंह वारा माण्हू पुछंदा बा हे केर आहिनि चवंदा ये बांगा आहिनि जेके निमाज़ जे लाइ सॼी खटी यार हाँ
यो बांगो जेको बांग चोंदो आ ज़बान बांगे जी सॾु अल्लाह जो आ यो अल्लाह ने सॾींदो आ हय्या अल सलात हय्या अल फलाह अचो नमाज ते अचो छोटकारे ते ये बांगे जी बांग मुझे रब करीम जो सॾु आ सुभान अल्लाह सीता वारा बांग ॿुधंदा आहियो जी मुझा पक्का था चओ घणा वेंदा आहियो मस्जिद में कोई भी ना हां टीवी वणे थी वडेरे जी ओताक वणे थी घर वारी सा कचहरी वणे थी बस सॼी रात दई सियारे जी वञी कचहरी नमाज सिजल तो पढ़ो सोमाणी तो पढ़ो न जमाए सा सॼी रात रब ॾिनी थई वञी पंहिंजो ख़ुशियूं कर पर फजर जी अज़ान अचे पाक साफ़ थी अल्लाह जे घर में आ इंशाअल्लाह साईं फरमाइन था जेके गुस्ल जी हाजत आ उथियो ऐं पाणीअ जा सन्हड़ा छंडा हीअं करे सन्हड़ा छंडा हीअं मुंहं में ज़ाल मुड़स खे या मुड़स ज़ाल खे सन्हड़ा छंडा हणी चे तो घर वारी उथी नमाज पढ़ूं उथी नमाज पढ़ूं या ज़ाल मुड़स के चए थी सरताज उथी नमाज पढ़ूं साईं फरमाइन था ज़ाल मुड़स हिक ॿिए खे छंडड़ा हणी उथारनि था अल्लाह टहक ॾेई खिले अल्लाह रब फरमाए थो मलाइको तव्हां शाहिद थियो इहो ज़ाल मुड़स जेके हिक ॿिए खे निंड मां उथारे अल्लाह जे हाज़िरी जे लाइ जगाए रहिया आहिनि तव्हां शाहिद थियो इन मुड़स के भी बख्शो मैंने ज़ाल अल्लाह ओ मिठा ओ मुजादा पंजे बच्चन के भी नमाज पढ़ कू अनफुसकुम व अहलीकुम नारा पान भी बच्चो पंजे बच्चन के भी जहन्नम जी बाहि का बचायो किए बचंदा जने नमाज पढ़ंदा हलाल खाइंदा हलाल कमायो बच्चन के हलाल खारायो अज फैशन थी वियो हराम खाइण के मानू गुनाह न था समझन न्याणियों खपाइण पैसन ते न्याणियों बच्चा विकणन था शर्म न तो अचे हया न तो अचे तो बच्चे के तो विकणा पैसन ते दादू में एकड़े मानू 2.5 लाख में न्याणी पियो खपाए वरी बे चयो त मां 3 लाख तो ॾियां 2.5 वारो छुटो वरी 3 लाख वारे साईं फरमाइन था क़यामत जे ॾियारे ब मानू एड़ा हुंदा जन सा मां अल्लाह जंग कंदुस बिन मानू सा अल्लाह जंग कंदो जैसा रब जंग करे खटंदो या हाराइंदो गलायो छो न था हाराइंदो खटंदो या हाराइंदो बिन मानू सा अल्लाह जंग कंदो हिकड़ो जेको आजाद इंसान के पैसन ते विकणे पैसन ते खपाए कल भी मां नेट ते बिठो हिकड़ो मानू सिपाही आ 12 कुलन ते खपाए होको तो 50,000 रुपए बार वठंदो के शर्म ही ना है हया ही ना है बच्चन के तो पैसन ते खपाए भूख था मरो अरे रोजी देण वारो अल्लाह हुआ हेडी कोरोना जी मुसीबत आई मार्केटू बाजार बंद थी विया मुके हिकड़ो मानू बुधाए त मां भूखियो वेठो हुस सभिनी के रब रोजी ॾिनी आ कोन ॾिनी आ रिज़्क़ रब ॾिए थो या नथो ॾिए वमा मिन दाबतिन फिल अर्द इल्ला अल्लाह रिज़्क़ुहा ज़मीन ते जा बि चुरण वारी शय आ सभिनी जे रिज़्क़ जो ज़िम्मेदार अल्लाह हुआ रब रोज़ी ॾिए थो ऐं ॾींदो ज़िम्मो रब खयो आ ला तक़तुलू औलादकुम ख़शियत इमलाकिन खाराइण जे डप खां ॿारनि खे मारियो न ॿारनि खे खपायो न पैसन ते न विकणो इहो पैसन ते विकण हराम आ चो हराम आ न्याणी खपाइण चो हराम आ पुट खपाइण चो हराम आ इहो पैसो वठी घर में आंदई न उन जे घर मां ख़ैर बरकत अमन आफियत निकरी वेंदी घर के 2 दरवाजा हुजन हिकड़े घर में हराम जो रुपयो इंदो बे दरवाजे में जा खैर बरकत निकरी वेंदी वो लख कमाए पूरी न पवंदस हिते वेठा आहिनि साईं दुआ घुर्जे पूरी नथी पोए अब पूरी कीअं पवंदी तू हलाल घर में आण त पूरी पोए न ॿियो वो माण्हू जैसा अल्लाह जंग कंदो जेको व्याज तो खाए व्याज खाइण वारे सां अल्लाह जंग कंदो मुझा दोस्तों हिकड़ो रुपयो व्याज जो वठे सीता वारा कन खोलियो हिकड़ो रुपयो व्याज जो वठे पंजी मां सां काबे जे अंदर वनी ज़िना करे अल्लाहु अकबर मां सां कारो मुंह करे पर काबे में वनी हिकड़ो रुपयो व्याज जो वठण एडो वडो गुनाह या रसूल अल्लाह व्याज वठण वारे ते अल्लाह जी लानत आ व्याज ॾियण वारे ते अल्लाह जी लानत आ
व्याज लिखण वारे ते अल्लाह जी लानत आ, व्याज जो सौदो ठाहिण वारे ते अल्लाह जी लानत आ, व्याज जे सौदे ते शाहिद थियण वारे ते अल्लाह जी लानत आ। इन्हनि सभिनी ते ख़ुदा जी फिटकार वसंदी। ॿिनि माण्हुनि ते अल्लाह खे ॾमर हूंदो आहे, ॿिनि माण्हुनि ते। पुट तवजो आहे, बसि निमाज़ टेपारी जो टाइम थियण वारो आहे। ॿिनि माण्हुनि ते अल्लाह खे सख़्त कावड़ हूंदी आहे। हिकिड़ो उहो जेको पोढ़ो थी वियो, कुराड़ो थी वियो, वार अछड़ा थी विया, अञा रब जे दर ते नथो मोटे, पीरी में रब जे दर ते नथो मोटे। पुट नंढड़ो आहे, उमेद आहे वॾो थींदुसि, वॾो थियो उमेद आहे कुराड़ो थींदुसि। भला कुराड़प खां पोइ हाणे उमेद कहिड़ी आहे? हाणे अॻियूं त क़बर थी नज़र अचे न। पीरी अची वई, वरी वारनि खे हथ जा रंग हणंदो, जवान थियण जी कोशिश कंदो, रंग करे नई शादी कई, घर ॾे आयो, 2 ॾींहंनि खां पोइ रंगड़ो लही वियो त घर वारी कुंवार पई पुछे त मामा तूं त आई, ओ किथे गया? चई मामा बि मैं आ, ओ बि मैं आ। हाँ, हथ जा रंग करे पंहिंजी पीरी खे लिकाइण जी कोशिश थो करे, पर अल्लाह जे दर ते मोटे नथो, तौबा ताइब नथो थिए, माफ़ी नथो वठे। मदीने वारे साईं फरमायो त मन बलग उम्रहु 40 सना फलम यग़लिब खैरहु अला शर्रिही यमसह शैतान अला वजहिही। जंहिंजी उम्र 40 सालनि खां मथे थी, अञा रब जे दर ते मोटे नथो, माफ़ी नथो वठे, शैतान ईंदो आहे, उन जे मुंहं ते हथड़ा घुमाईंदो आहे, चवंदो सदके वञा, सदके वञाए, हथ घुमाए चवंदो आहे फदैत बिहाज़ल वजह, कुर्बान वञा हिन मुंहं तां, सदको वञा हिन मुंहं तां। ला युफल, हे मुंहं कॾहिं बि छोटकारो न माणींदो, कॾहिं बि न छुटंदो हे मुंहं, हे मुंहिंजो सचो आशिक आहे। इब्लीस ख़ुशि थींदो आहे, इब्लीस ख़ुशि थींदो आहे, पर जे अॼु मोटी न, मदीने वारो साईं ख़ुशि थींदो। हज़रत कुर्ती रहमतुल्लाह अलैह इब्तिदा वक़्त में चोरी कंदो, चोर हुयो, वॾे इलाइक़े जो मशहूर चोर हुयो। अल्लाह नवाज़ियो, तौबा ताइब थियो, हाणे चई त बाक़ी ॾिहाड़ा वञी मदीने में गुज़ारे, सुभान अल्लाह, बाक़ी ॾिहाड़ा ज़िंदगी जा वञी महबूब जे दर ते गुज़ारिया। मदीने शरीफ़ वञे पियो, राति जो जीअं निकितो, सुबुह जो दुंधुरके में कंहिं ॻोठ खां गुज़र थियो त रस्ते जे पासे में हिकिड़ी झूपड़ी झुकी हुजे, कुराड़ी निकिरी, सॾु अबा हज़रत कुर्दी बीह जाए, सुभान अल्लाह। हिन हेॾे होॾे ॾिठो त कंहिंखे थी माई सॾे, ॾिठई त माण्हू त ॿियो केरु हुयो बि कोन रस्ते ते, ची कंहिं ॿिए खे सॾींदी हूंदी। अॻिते वधियो, वरी माई सॾु कयो, अबा हज़रत कुर्दी, ओ बुज़ुर्ग कुर्दी, थोरो बीह जाए त सही। चई अम्मा हज़रत कुर्दी, बुज़ुर्ग कुर्दी, मां न आहियां, मां चोर कुर्दी आहियां। चई आहीं त कुर्दी न? चई हा आहियां कुर्दी। चई बीह, तोखे न्यापो ॾियणो आहे, तोखे तोहफ़ो ॾियणो आहे, सुभान अल्लाह। यार हिन कुराड़ी खे न ॼाणा न सुञाणा, कंहिंजो तोहफ़ो कहिड़ी सूखड़ी मूंखे ॾींदी? चई हेॾे आ बा हज़रत कुर्दी, हेॾे आ। वेझो वियो त माई 2 अखियुनि खां माज़ूर हुई, अंधी औरत हुई, कुराड़ी वॾी जमार वारी, कपड़नि जो जोरो खयूं बीठी हुजे, सुभान अल्लाह। चई मुंहिंजो पुटु गुज़ारे वियो, मां उन जे लाइ कपड़नि जो जोरो ठाहियो त उन जे ख़ैरात जे लाइ, ईसाले सवाब जे लाइ कपड़ा ख़ैरात कयां। सोचां पई त कंहिंखे ॾियां, कंहिंखे ॾियां। राति जो सुती आहियां, मदीने वारे मीर जी ज़ियारत, सुभान अल्लाह। हुजूर फरमायो त अमड़े हितो मुंहिंजो दोस्त हज़रत कुर्ती सुबुह जो लंघंदी, इहे कपड़ा उन खे ॾीस, चईस त इहे चोराणा लटा लाए, पाक कपड़ा पाए, पोइ मुंहिंजे मदीने, सुभान अल्लाह। हाँ, हे हिते तौबा ताइब थियो आहे। इहो मुल्क शाम जो वाक़ियो आहे, किथे मदीनो, किथे मुल्क शाम, सुभान अल्लाह। पुट जे तौबा ताइब थियनि त मदीने वारो साईं ख़ुशि थिए, हुजूर राज़ी थियनि, पर जे ने बदअमाली ते आहीं त शैतान ख़ुशि थो थिए। हाणे तव्हां सीता वारा ॿुधायो त शैतान खे ख़ुशि कंदो या मदीने वारे साईं? मदीने वारे साईं खे, सोने नबी के खुश कंदो। अज पंजे गुनाहन का तौबा ताइब थियो, अमल साले कयो, 5 वक्त नमाज पढ़ो, मस्जिद के आबाद कयो। मुअर्ज कयो 2 माण्हुनि ते अल्लाह के सख्त कावड़ा। हिकिड़ो उहो जेको पीरी में रब जे दर ते न मोटे, ऐं ॿियो उहो माण्हू जेको वाइज़ नसीहत ॿुधी ऐं अमल न करे। अल्लाह, कुरान ॿुधे, हदीस ॿुधे, नबी जा फरमान ॿुधे, ॿुधी हिकिड़े कन मां ॿिए कन मां कढी छॾे, अमल न करे, इन ते अल्लाह के सख्त कावड़ ईंदी आहे।
मिठा अज अल्लाह जो कुरान बुधी अज नसीहत